जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप सब्बो झन के, आप मन के अपन चैनल कविता वर्मा सीजी ब्लॉग्स म। आशा हे संगवारी हो, आप सब्बो झन स्वस्थ मस्त होहू। हमन भी अच्छा हन संगवारी हो। अउ आज के धूप तो बहुत मस्त निकले हे, सुबह से धूप हे संगवारी हो। बस एदे छत म कपड़ा सुखो के मैं टहलत रहेंव संगवारी हो, कुछ नहीं एदे। हमर ऊपर छत के तुलसी माता बहुत सुंदर दिखत ना एदे, एदे देख सकत हो। टहलत रहेंव तब नजर पड़ गिस संगवारी हो अचानक से, तो फिर दिखा देंव आप मन ला एदे। तो सब चीज तो मैं सुखो डरेंव, अब नीचे जाहूँ। नीचे उतरत हंव। चलो, नीचे आ गेन। देखो कतका किकरी पट्टा हे, पट्टा पट्टा हे यहाँ पे। छतो पार, छत पार भी आ गे संगवारी हो। देखो, देखो बिकट बहुत सारा, मतलब बहुत ज्यादा गिरत हे अभी, नीचे गिरत कचरा ही निकलत। एदे किकरी, एला जानथव कि नहीं संगवारी हो? जेमन नहीं जानत हो तो बता, मतलब जान लव कि एला पिकरी कहिथे। एदे पेड़ से गिरथे, एदे, एदे संगवारी हो। के गे रहे चाची ह, एती उतरे हवय एदे। पूरा पट्टा गे। कपड़ा लेगे बर के कारण संगवारी, त उही बीच में चाची हो अइसे, वो छत ला साफ करत हो दे। एदे देख सकथव, अब्बड़ पत्ता गिरत हे, वो ओकर फर गिरत संगवारी हो, पीपर पेड़ के। त वही चाची ह एदे साफ करे बर के छत म उतरे हवय, मैं ह एदे कपड़ा लेगे बर कहिके आए रहे हंव, त थोड़ा देर रुके, त वही चाची आइस तहाँ ले। त एदे अउ कुछ नहीं संगवारी हो, चला मोर तो कपड़ा एदे निकल गे, थोड़ा देर रुके हवंव, तहाँ नीचे जाहूँ मैं भी ह। ये देखा छत ला साफ होए के बाद दिखाहूँ कतका अच्छा दिखही। चाची अभी साफ करत हे पूरा गंदा ला, झाड़ू लगा चाची ह। ओ चाची, झाऊ कर दे, एक बार देख देन दई, एक बार देख देन मोबाइल डहर ला, देख ना, ए दे बिचारी साफ करत। बीने बर आती, बीने बर आए रहिती। बीने ल झोला के कि सीधा जाली में झोलाही कहिके। हाँ, तहान ओला सीधा बोरी में भर दे झोल हे करके। हाँ, तहान लेवइया आती तब बेचते कहि दे। हाँ, घरे में नहीं हमातीच कहि दे। हाँ। हाँ, बिनबो कहिके। त। सुंदर दिखत छत ह। जेमा पैसा मिलथे ते चीज तो बहुत कम मिलथे चाची। ए फोकट के कचरा हे, तेकर सेती ज्यादा कुढ़वाए। देख, झाड़ू लगिस, कतका सुंदर दिखत हे। अभी झड़ही चाची, इही त मौसम हे, पतझड़ भी लग गे हेवय, रोज झरही अइसने। अतका कचरा रोज के रही ना। हाँ। ऐ? हाँ। पानी में भींग के हुई मेर माढ़े असन हो गे हे। सफाई अभियान। हाँ। एती बर ओ लइका मन खेलत हे बैडमिंटन। एती हमर सड़क के नजारा एदे देख सकथव, शाम के माहौल हे एती। गाड़ी मोटर तो हमेशा चलत रहिथे संगवारी हो। कति? ओ पार। अच्छा, देवाला छत म ना। हाँ, इहीच, इहीच तब्बो डहार चारों कोना छत हम तुहरेच। हाँ। ए दे एती छत लगात हे चाची हा। ए छत ला कहा संगवारी हो, चाची ह ए दे, इही छत से जुड़े हवय, ए छत भी है ए दे, पूरा वहाँ तक हे ए दे, ये वाला छत ला कहा चाची ह, यहू पट्टा हे कहिके। ओखर बाद एती छत पट्टा हे, ए दे, यहू चाचीच मन के हरे। ए दे, पूरा पट्टा हे, अतना पूरा भी बाहरी भी चाहे पूरा जुग बीत जही बाहरत ले, देख न ए दे, सब्बो डहर ला, यहू बहुत ज्यादा पट्टा हे ए दे। अभी एती ल बाहरत हे दे। लगावत हे झाड़ू। संगवारी हो, मैं एती ओती टहलत हवं बस। त कैसे हो संगवारी हो, आप सब झन कमेंट करके जरूर बताहू। मोला थोड़ा सा होगे हे सर्दी, अभी मौसम परिवर्तन के वजह से होए हे ये ह संगवारी हो। एकर वजह से मोर आवाज़ थोकन दब गे हवे। पिछले वीडियो में मैं ध्यान दे हूँ कि मोर आवाज़ नहीं आत अच्छा से। त अभी तबीयत खराब हे संगवारी हो, त सर्दी के वजह से गला में थोड़ा दर्द हे, तेकर सेती आवाज़ ह कम आवत हे, अउ कुछ नहीं। ए मेर के जो कि ओ मेर लेगही, ओला जलाथे संगवारी हो, ए दे ओतना कन सकलाए तेला जोरत ओ मेर लेगही। सड़क के नजारा। देखो संगवारी हो, ए दे गैया मन इसने आथे सबके दुआरी म, कुछ दे देबे त पानी वानी, ओमन पानी दे हवय ओदे बाल्टी में, पसिया ओला पियत हे। एती बर दे नोनी आहे अपन छत म कपड़ा हेरे बर संगवारी हो। एती चाची ह एला भर भर के दे ऊपर गिरात ऊपर जलाही। देखो हमर छत ला ए दे। तो हो गे हे चालू संगवारी हो, कहीं ना कहीं के शोरगुल आवत हे, बाजा वगैरह के, कहीं डीजे के, कहीं के बैंड बाजा के, ये सब के आवाज़ सुनाई देवत हे, काबर कि अब शादी के सीजन आ गे हे, शादी स्टार्ट हो गे हे संगवारी हो, लगभग सब कोती हो गे हे। ककरो यहाँ भी खोजई चलत हे, ककरो यहाँ सगाई चलत हे, ककरो यहाँ शादी चालू हो गे हवे। एती हो गे हे संगवारी, गाँव मन साइड भी हो गे हवे। मैं छत म चढ़ के वीडियो बनात हव, त एती ओती मन देखथे, जे मन ह मोला नइ जाने ते मन त ए मोबाइल म कइसे काय काय बोलत हे, अइसे देखत रह जाथे संगवारी। ओमन ला पता नइ हे त, अउ मैं रेंग रेंग के भी बना देथव, अउ कभी एक जगह खड़ा होके भी बना देथव, त ओमन ह एक जगह खड़ा होबे त वीडियो बनाथे, समझिए जगह रेंगत रहिबे त ओमन ला समझ नइ आए कि वो करत का हे। अइसे कि देखथे बहुत से पब्लिक मन संगवारी हो, अउ मैं भी ओकर डाल ला देख देथव एको बार वीडियो म एती ओती नजर आत होही। अउ जेमन जानथे ओमन समझ जाथे कि ये ह ब्लॉगिंग करत हे या फिर वीडियो बनावत हे, अइसे करके। सब अतना टाइम में अपन अपन छत म चढ़े रहिथे संगवारी हो, हमू मन चढ़े हन ए दे। नीचे उतरत सब चीज ला ढांक के। ये भी मोर सुपर एक सामान मन नीचे उतरत हे। ये दे। हो।